संगवारी, उतना बरसात पानी में हमन घूमे बर जात हन। घूमे बर जात हन, घर जाए के बाद संगवारी हो। हमन अगर चीट ला करेन, त फिर ओकर नतीजा आप समझ सकते हो। अगर आप मन अभी चीट ला करना, तो बिल्कुल पानी घूमो। बहुत ही एंजॉय करत हन ये मौसम के। आओ संगवारी, हमन आप मन ला दिखात हन राजिम महोत्सव जी में होथे एक विशाल आयोजन, वो मंच कैसे दिखथे, आओ दिखात हन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मैं अरुण पैगंबर, मोर यूट्यूब चैनल पैगंबर दस मा आप जम्मो झन के स्वागत करत हूँ और संगे संग जोहार करत हूँ। और संगवारी हो, आज सावन के आज पहला दिन है, मतलब आज से सावन लग गए, तो आप मन देख सकते हो सावन जैसे लगे, मौसम पूरा चेंज हो गए। और दोपहर में बहुत ज़्यादा धूप रहिस हे। अभी 6 बज गए शाम को, तो मौसम पूरा चेंज हो गया। आप मन देख सकते हो, इतना अच्छा ठंडा ठंडा हवा चलत हे। और कत्ते ज़्यादा बिजली मारत हे, वो डर भी लागत हे, वीडियो बनात हूँ तो। बहुत ज़्यादा हवा चलत हे। हम यहाँ पानी गिरे के इंतजार में करते हैं, पानी गिरे ऐसे करके, लेकिन बिजली बस मारत हे, पानी अभी गिरे नहीं है। और पानी गिरी तब फिर भींगबो भाई। सावन के पहली पानी गिर गया, आप मन देख सकते हो कितना ज़्यादा पानी गिरत हे। अब एती बनत हे चीला, और गर्मा गर्म जो पानी गिरत में चीला के जो स्वाद है वो बहुत अच्छा है, लगथे मतलब भाई। और मिसेस पैगंबर जी बनात हे, और हमर छोटे नोनी रानी। बहुत देर वेट करे के बाद मोला अभी एक ठन चीला मिलत हे, और ये चीला ला मैं नेचुरल शक्कर के साथ खात हूँ, काबर कि हम छत्तीसगढ़िया हरन, और छत्तीसगढ़िया मन कभू भात ला चटनी के साथ खा लेथन, कभू नमक छीट के और मिर्चा के साथ खा लेथन, और चीला ला शक्कर के साथ खाए में एक अलगे अनुभूति हवे, आनंद के अनुभूति। और फिर एक ठन चीला बनत हे, अउ चीला मैं खाहूँ। तो अब मैं अंदर में खाहूँ कि बाहर में पानी गिरत हे। और बड़ा मुश्किल के बाद मोला एक ठन चीला मिल गए। और संगवारी हो, इतना पानी गिरत में मैं अपन मोबाइल ला निकाल के रिस्क लेत हूँ, और ये महंगा मोबाइल है, तो समझ सकते हो आप मन। और ये छोटू गाड़ी चलात हे, और मोर पीछू में बैठे राकेश। संगवारी, उतना बरसात पानी में हमन घूमे बर जात हन। घूमे बर जात हन, घर जाए के बाद संगवारी हो। हमन अगर चीट ला करेन, त फिर ओकर नतीजा आप समझ सकते हो। अगर आप मन अभी चीट ला करना, तो बिल्कुल पानी घूमो। और पानी में आप देख सकते हो। चाहे कभू कभू हमन देखो संगवारी हो, पानी में घूमे का आनंद बहुत है। पानी में आओ, घूमो। लबालब पानी है, आप मन देख सकते हो। हाँ, कुलेश्वर महादेव जी का नजारा देख सकते हो। इतना पानी गिर कि लाइट भी जल गए। हाँ। और संगवारी हो, जब हमन ला लगथे कि हम घर में ठेला हो गए, मतलब पानी गिरे, जान तो छोड़ धोए बर आ जाता, काबर कि हमन डॉक्टर के पेट रोजी भी चला देता। भाई, डॉक्टर भी पेट में मारे जरूरत पड़ेगी ना। अब कुछ चीज अगर होथे ना, हल्का फुल्का सर्दी बुखार, तो डॉक्टर के पास जाके तो उसका नाम ले दे। चलना चाहिए भाई। और यहाँ से जतमई मात्र 3 किलोमीटर। नहीं। बोले ना, झूठ बोले। अभी संगवारी पुराना राजिम पुल हरे, आप देख सकते हो ये डैम। तो अभी पानी आज रात भर में गिरही तो भर जाही। हाँ, भर जाही भाई। कल भी जो बूंदाबांदी हो तो ओकर से अनुमानित ये लगता है कि पानी बहुत ज़्यादा। कहना क्या चाहते हो आप? कहना क्या चाहते हो? कहना क्या चाहते हो? बूंदाबांदी फिर भर जाएगा। कैमरा में पूरा पानी गिरत भाई, लेकिन मैं का करूँ संगवारी हो, आप मन ला व्लॉग दिखाए प्यार में। तो संगवारी हो, हमन श्री सत्य साईं कैंटीन में आ गए। भैया बहुत अच्छा चाय कॉफी बनाते, तो वहाँ पानी निकले के बाद। और राकेश भाई, का ऑर्डर करना? मैं कॉफी पीता हूँ। हमर नहीं भैया। मोर चोटाई पानी झटका। अरे यार। और भैया कैंटीन बहुत अच्छा, बहुत अच्छा सुविधा देते हैं। आप मन आओ, बिल्कुल पानी भींग के आओ भाई, लेकिन ऐसे नहीं मत आओ। और जस्ट सामने में राजीव लोचन मंदिर है, आप मन देख सकते हो। तबीयत खराब हुई भाई, सीट लगा दे, वो पता है, हमन बहुत घूमत हन पानी में। हाँ, हाँ, मोरो बर कॉफी बना दे। मैं कॉफी पीऊंगा भाई, चाय तो, चाय पीने वाला दिखता हूँ क्या मैं? एक बार वापराओ, औरों पर विश्वास कराओ। पैसा कौन पटाही लेकिन? भाई देख, मोर गाड़ी में यार, मोर पेट्रोल जले, कुछ पैसा ते पटाही भाई। मैं बोला सो, गाड़ी मोर। हाँ। ठीक है? हाँ भाई। गरु है। हाँ। और ये पैसा खर्चा करो ना भाई, ये दे दे। नहीं, नहीं, तू काट मत कर। नहीं, नहीं, ठीक है, दे दे, वो कोई दे दूंगा। ऐसा वाला बात नहीं, एकदम काय करोगे, देर लगता है। तो ये सब पानी गिरत में, बरसात पानी में राजा ते कॉफी पियाए वाला ये जो मोमेंट है ना, बहुत अच्छा है। वाकई में बता भाई, मैं लास्ट चाय कब पियो, मोला खुद पता नहीं है। कॉफी पीता हूँ सुबह से। हाँ, नहीं, पीता, पीता। यार, पहले निकाल दे यार लड़का यार। और भैया बहुत अच्छा कॉफी बनाते हैं, तो एक बार आओ राजिम में। भाई, एक बार एड्रेस बता दो। भाई, ये सत्य साई कैंटीन, राजिम, राजिम मंदिर के जस्ट पहली। तो वहाँ आओ, भैया से चाय कॉफी जो पी रहे हैं, बहुत अच्छा बनाते हैं। का मतलब भैया प्रचार करेंगे ना, 1 रुपया कम लगाते हैं। तेल है, प्रचारक बन जाबे, तेल यहाँ। भाई, फुल। प्रचारक बन जाबे। और का के लेते यार छोटू यार? डाल दे डस्टबिन में, डाल दे। अरे, देख, देख, स्वच्छ भारत अभियान चलात हन, का मतलब भाई? डाल, अच्छा से डाल। हाँ, ठीक है, मैं अभी नहीं डालूंगा, कि मोर चाय बचे है। अउ काय का लेते रे, तोर पैसा पटाई के देख तू। नहीं, नहीं, ठीक है ना, मैं फोन पे कर रहा हूँ ना दादा। आगे बाथरूम है। कतका करा था देखा। अरे देख भाई, देख, ये देख, पूरा है भाई। रुक ना। कितना हो गया? अच्छा, 1000 रुपया, रुक जाओ। अरे, रुक, वो फोन पे निकाला था, ये वो फोन पे। अरे यार, बोल रहे कैश पे। कैश पे। हाँ। ले भैया। अच्छा, सही दिया भाई, देते भाई, राकेश देते भाई। कॉफी 150 रुपये के पास। देते भाई। एक कॉफी, दो कॉफी अच्छा है। तो संगवारी हो, स्वच्छ भारत मिशन के अभियान के चलते डस्टबिन में डालबो। अभी तक नज़ारा आप देख सकते हो, बहुत अच्छा है। ये सामने लक्ष्मण झूला दिखत हे आप ला। चल ना, जाबो का? अभी कम हो गे संगवारी हो, अभी हम घर जाबो। अच्छा, दे 10 का रे। और दे भाई। तो ये एक टॉफी मोला राकेश गिफ्ट करे हे, चॉकलेट। छोटे मोटे चीज ला मैं गिफ्ट नहीं करूँ। अच्छा, चिल्लर तो चिल्लर बची थी तो ले दे। तो हम मौसम की मजा लेवत लेवत अभी आ गए हैं। भाई, ये प्लेस ला का बोलथे? राम जी की जगह हवे ला, राम दरबार। राजिम। राम दरबार बोलथे ना, राम दरबार बोलथे। तो हम राम दरबार आ गए हैं। महू आ गए हो। अहू आए। लगे राम दरबार, तब होले ला जाथे पानी, पानी। ये कार इधर आगे। और राम जी के जो वो या तो साक्षात सचित्र, ए, सचित्र कित का गे? यहाँ ना राम भगवान जी ना परगट होही तो अगर मूर्ति बना है, बोल ना। प्रभु श्री राम जी की प्रतिमा, हाँ, प्रभु श्री राम जी की प्रतिमा आप देख सकत हो। अउ सावन के पहला दिन में हम भगवान जी मन के दर्शन करथन, ये हमर लिए सौभाग्य के बात हे, हमर पापी चोला उतारत हन। रुक जा भाई, मोरो कर मोबाइल महू ब्लॉग बनात हन। बहुत ही एंजॉय करत हन ये मौसम के। हाँ। आओ संगवारी, हमन आप मन ला दिखात हन राजिम महोत्सव जी में होथे एक विशाल आयोजन, वो मंच कैसे दिखथे, आओ दिखात हन। आगे से करत गा। एकर बारे में डिटेल आप मन ला हमर नवी भैया बताही। ये मंच में वो हमर मुख्य मंच हरे, जेमे अनोखा सजावट के साथ हमर छत्तीसगढ़ राजिम महोत्सव के आयोजन होथे। अउ आप मन देख सकते हो, जो सीढ़िया बने हवे, वो ओकर जस्ट नीचे में ग्रीन रूम बनथे, ग्रीन रूम, जहाँ कलाकार मन हमर तैयार होथे। अउ वो रथे, जो आप मन देखत हो भवन, वो भवन एक तो शौचालय हरे, और एक जो सेलिब्रिटी आथे तेकर मन बर विशेष रूप से, अउ एक ठो कैंटीन हरे। ये सीढ़िया में हमर राजिम एरिया साइड के जितना पब्लिक आथे, ये विशेष रूप से ये सीढ़िया में ही अपन पूरा बैठ के अपन कार्यक्रम देखथे। और वो साइड आप मन देख सकते हो, जो पूरा बाहरी ग्राउंड हवे, वो नदिया हरे। अभी तो पानी हवे, लेकिन मेला टाइम आगे डैम से पानी रोक दिए जाथे, पानी नहीं आ पाए। तो यहाँ आप मन के नज़र जितना दूर तक पड़त हे, वहाँ तक पूरा पब्लिक रथे राजिम महोत्सव ला अवलोकन करे बर। और वो जिहाँ दाई मन खड़े हैं, वहाँ मुकुंद साउंड सर्विस के स्पेशल ऑपरेटर बैठथे, जो पूरा जब चलाथे साउंड तो पूरा नयापारा राजिम सहित आसपास गांव तक आवाज ओकर गूंजथे। ये विशेषता हमर राजिम महोत्सव के। तो संगवारी हो, ये रहिसे पूरा डिटेल हमर राजिम महोत्सव के। अउ मौसम के मजा हम लेवत हन, साथ ही साथ फोटो शूट भी चलत हे। राकेश भाई इतना बढ़िया फोटो शूट करथे, आप मन देख सकते हो। और जो डेकोरेशन लाइट है जी, बहुत अच्छा लगत हे। ये लाइट के बारे में का बोलंव यार, ये लाइट के बारे में। गोल गोल चकरी बरोबर लाइट है। इतना भव्य है हमर राजिम हा, ये छत्तीसगढ़ के प्रयागराज कहलाथे। अउ ये बारिश के मौसम में हम प्रयागराज घूमत हन, ये बहुत ही अच्छा लगत हे। फोटो खींचे के जो डायरेक्शन, वो डायरेक्शन हमर नवी भाई देवत हे। काबर कि 7-8 साल भाई ते फोटो शूट में काम करत हस? नहीं, उतना नहीं, लेकिन 5 साल करे हूँ। 5 साल के एक्सपीरियंस है तो वो बहुत अउ हम राम जी के दर्शन करे के बाद हम जावत हन श्री राजीव लोचन जी के दर्शन करे बर। अउ ये जो दीवार में जो बोले जाथे, एक रामायण ही लिखे गए है ना भाई? ये जो अवतार दिखत रहा आप मन, ये जब भगवान श्री रामचंद्र जी है ना, जब शिक्षा पाए बर तो ना। गुरु विश्वामित्र जी के पास जब शिक्षा पाए बर गिस हे, तब के ये छवि हरे। अब ये जब शिक्षा के दौरान एकर बर शस्त्र अध्ययन करात रहिस हे प्रभु श्री रामचंद्र जी ला, तब के हरे। और ये हरे ताड़का वध, जब वन में जब हमर विश्वामित्र जी के साथ जात रहिस, तब तपस्या भंग करे में ये राक्षसिन के मेन हाथ रहा है, तो एकर वध पूरा राक्षसिन भी। ये हरे सती अहिल्या। अच्छा, अहिल्या हरे। जो पत्थर के रूप में रहिस हे, तेला भगवान अपन पैर लगा करके एक सुंदर नारी बना दिस। हाँ, हाँ। और ये हरे हमर राम जी के स्वयंवर, माता सीता के स्वयंवर के छवि। तो वो आगे चलते हैं। ये अयोध्या प्रवेश, माता सीता जी के भव्य स्वागत अयोध्या में। ये जब राजा दशरथ जी आदेश करथे प्रभु श्री रामचंद्र जी ला वनवास जाए बर, ओतेक समय के एक मार्मिक छवि, बहुत ही मार्मिक छवि, जब साथ में लक्ष्मण जी और सीता माता भी प्रण करथे प्रभु श्री रामचंद्र जी संग जाए बर। अब ये वन गमन के कुछ छवि हवे। ओकर पश्चात आथे भक्त राज गुह निषाद, केवट राज जी के सेवा के। आप मन ला बता दूं संगवारी हो, जब ना केवट जी महाराज पिछले जन्म में, पिछले समय में जब कछुआ के, अब हमर केवट जी महाराज विशेष रूप से कछुआ के अवतार हरे। अच्छा। तो जब हरि जी हा समुद्र तट में जब सोए रथे ना, तो कछुआ बार बार ओकर चरण पर आके स्पर्श करथे, लेकिन ओला, भैया प्रणाम, ओला कहीं से भी भगवान हरि के पाँव के दर्शन नहीं हो पाए। ओला या तो माता लक्ष्मी जी ह दूर कर दे, या तो शेष नाग जी भगा दे। तो भगवान विष्णु जी विशेष रूप से मतलब कछुआ ला आशीर्वाद देथे कि आप मन चिंता मत करो, मैं अगले जन्म में जब श्री राम जी के जन्म में आहूँ तो आप केवट बनहू, लक्ष्मण जी बनही, शेष नाग के अवतार हरे हमर लक्ष्मण जी महाराज हा, वो लक्ष्मण जी बनिस हवे और माता लक्ष्मी हरे सीता। तो जब प्रभु श्री रामचंद्र जी भगवान के चरण के सेवा करत रथे, ओतका बेर लक्ष्मण जी खड़े होके देखत रथे और माता सीता घलो कहीं नहीं कर सके। ये हरे संगवारी हो। तो संगवारी हो, ये हमर ये जब शिला में बैठे रथे ना, स्फटिक शिला, स्फटिक शिला में जब बैठे रथे, यही समय, यही दौरान माता जगत जननी के पैर में चोंच मार के काग भुसुंडी भागथे। ये ओतनी बेर के दृश्य हरे संगवारी। ये जगह के एक विशेष रूप बतात हों संगवारी हो आप मन ला। ये जो छवि आप मन देखत हो ना, ये हमरे राजिम अंचल कुलेश्वर नाथ मंदिर के जब माता सीता अपन हाथ से शिवलिंग बनाइस हे, पूजा करिस हवे, जो आज एक विशाल कुलेश्वर कुलेश्वर महादेव मंदिर के नाम से प्रसिद्ध है, वो इही मंदिर है संगवारी हो, आप मन देख सकते हो। हाँ, बहुत ही अच्छा अच्छा ज्ञान देवत हमर नईम भैया। और ये भक्त और भगवान के मिलन। हाँ। जब सबसे पहली हनुमान जी महाराज की मुलाकात श्री रामचंद्र जी सन होथे किष्किंधा में, ये छवि तब के एक बहुत ही प्रिय और प्यारा छवि, भक्त और भगवान के भेंट मिलन के ये तस्वीर आप मन के सामने। हाँ, अउ तो संगवारी हो आगे अउ आप मन ला ये पूरा रामायण दर्शाए भाई। ये जो छवि आप मन देखत हो ना, जब प्रभु श्री रामचंद्र जी वनवास जा रहे थे और जब भरत जी वापिस आथे राज्य में, तो पता चलथे कि प्रभु श्री रामचंद्र जी, माता सीता और लक्ष्मण जी ला वनवास हो गए। भरत जी विलाप करते हुए प्रभु जी करा आथे अपन संग में वापिस लेगे बर, लेकिन प्रभु श्री रामचंद्र जी तो मर्यादा पुरुषोत्तम हरे, और अपन वचन के बंधे हुए ओला, ओकर सेती ओला मर्यादा पुरुषोत्तम कहे जाथे। तो भगवान श्री रामचंद्र जी महाराज अपन खड़ाऊ ला देथे भरत जी महाराज ला, तो खड़ाऊ ला उठा के अपन चरण, अपन शीश में उठा के दरबार के ला के अपन राज सिंहासन में के वो जगह के फोटो हरे। और ये बड़ा ही मार्मिक तस्वीर, जब लंका के राजा रावण हा ब्राह्मण के भेष बना के माँ जगत जननी जानकी सीता के हरण करे बर आथे, ततना समय के ये फोटो हरे संगवारी। अउ ये जो आप मन तस्वीर देखत हवो, ये हमर गिद्धराज जटायु जी के अंतिम समय के फोटो हरे, जब श्री रामचंद्र जी महाराज और लक्ष्मण जी महाराज वन में माँ जगत जननी जानकी के सीता जी के खोज करत रथे, तो उही दौरान जटायु जी जमीन में घायल स्थिति में मिलथे। तब राम जी महाराज ह एकर देखभाल करथे अउ जटायु जी ओला बताथे प्रभु श्री रामचंद्र जी ला कि माँ जगत जननी जानकी सीता ला लंका के राजा रावण ह हरण करके आकाश मार्ग की ओर से अपन राज्य लंका ले गए हवे। जटायु जी महाराज भरिपूर्ण कोशिश करथे अपन तरफ से माँ जगत जननी जानकी सीता के रक्षा करे के, लेकिन अंत में वीर गति प्राप्त कर देथे। अउ एक बहुत ही सुंदर बात है संगवारी हो, प्रभु श्री रामचंद्र जी महाराज अपन पिताजी के देह संस्कार नहीं कर पाइस, अपन पिताजी के देह संस्कार नहीं कर पाइस, लेकिन जटायु जी के देह संस्कार करे हे और जटायु जी ला अपन पिता माने गे हे। क्या मोमेंट। प्रभु श्री रामचंद्र जी महाराज जी के पांच पिता, अनुसारिकता से देखे जाए तो पांच पिता प्रभु श्री रामचंद्र जी के। ओकर सबसे पहली पिता अग्निदेव, जहाँ से रामचंद्र जी प्रकट होए हे। दूसरा पिता गुरु विश्वामित्र जी, जो ओला शिक्षा दिस हेबे। काबर कि जब राजा दशरथ जी वहाँ से गिस हेबे, राम जी ला ले गिस हेबे, तो राजा दशरथ जी सौंपिस हेबे कि आज से तोर बेटा हरे। तीसरा माता सबरी के बेटा, माता सबरी कुंवारी माता हरे, ओला अपन बेटा मानिस अउ अपन माँ के दर्जा दिस प्रभु श्री रामचंद्र जी महाराज ह। चौथा बेटा, मतलब चौथा पिता एकर जटायु जी महाराज, जेकर वो देह संस्कार करे हवे। राम जी महाराज अपन पिताजी के देह संस्कार नहीं कर पाइस, लेकिन जटायु जी के देह संस्कार करे हवे अपन पिता समझ करके, है ना। बस। पांचवा मैं आप बताऊंगा। ये भक्तमयी वात्सल्य माता, हमर माता सबरी, जेकर कुटिया में भगवान श्री रामचंद्र जी बोइर खाए बर गे रिहिसे, बोइर। अब ये ओकर विश्वास रहिसे, अटल वचन रहिसे, अटल विश्वास तो सबसे बड़े चीज हरे संगवारी हो। विश्वास है तो भगवान तो है, नहीं तो फिर हर चीज पत्थर है। अउ माता सबरी जी ला ये विश्वास रहिसे कि प्रभु मोर दरबार में आही, मोर शरण में आही। अउ एक दिन ओकर ये आस ला पूरा करे प्रभु श्री रामचंद्र जी का, ओकर जूठा बोइर खाइसे हवे। ये हरे प्रेम। तो संगवारी हो, ये सब आप अगर नॉर्मल देख के निकल जाओ, लेकिन ओकर अर्थ है, आप डिटेल में जान सकते हो अगर आप रामायण पढ़े हो या फिर रामायण सुने हो तो। तो नहीं भैया, हमारे बहुत जानकार है वो। हम राजीव लोचन मंदिर अभी प्रवेश करत हन। चला छोटू राकेश। अउ संगवारी हो, हम श्री राजीव लोचन मंदिर हम प्रवेश कर चुके हैं, आप मन देख सकते हो। अउ जो राम जी के पांचवा पिता रहिसे। मैं आप मन ला बताना चाहत हूँ संगवारी कि राम जी अपन पांचवा पिता मानिस हेबे, वो हरे राजा जनक, माता सीता जी के पिता। जी। काबर कि पत्नी के पिता भी पिता ही है। पिता ही समान ही है। तो पांच पिता के दर्जा रामायण रामचरित मानस में प्रभु श्री रामचंद्र जी महाराज अपन ऊपर ले हवे। अउ नवीन भाई के मुंह से इतना आध्यात्मिक बात सुन के मोला बहुत अच्छा लगत है। काबर कि हम मस्ती मजाक में रहिथन, लेकिन जो अध्यात्म वाला बात हे, वो बहुत कुछ सीखे बर मिलथे भाई। रामायणिक क्षेत्र से जुड़े के यही फायदा हे। तेकर सेती हम लोकमंच घलोक करथन, लेकिन रामायण घलोक करथन। हमर आदरणीय गुरुदेव, अध्ययन गुरुदेव आदरणीय झुमुक लाल सारवा जी के बात ला फॉलो करथन। जे हमर व्याख्याकार हे। व्याख्याकार। मंदिर बंद हे का? तो चलो संगवारी हो, आज आप मन ला दर्शन करात हन हमर छत्तीसगढ़ के प्रयागराज राजिम के कर्ता धर्ता हमर राजिम लोचन महाराज जी के, जो विष्णु जी के अवतार हरे। आवो, आवो। कराबो भाई, कराबो। दर्शन कराबो। हमन उल्टा प्रवेश करत हन का जी? कोई बात नहीं। भगवान श्री राजिम जी के दर्शन करत हन। तो प्रभु भक्ति के नाम से अपन घर ला छोड़े हैं। हाँ। दया भाव से। तो सावन के पहली दिन के पहली फुहार के मजा लेके हम घर आ गए हन। अउ हम सबो तरफ से सावन के मजा लेन, मतलब प्राकृतिक रूप से भी हम सावन के मजा ले हन अउ धार्मिक रूप से भी, आध्यात्मिक रूप से भी हम दर्शन करे हन भगवान जी मन के। तो आज के जो सावन के पहला दिन रहिस हे, बहुत अच्छा रहिस हे। अउ आप मन घलो भाव भक्ति में डूबे रहो अउ भगवान जी के संकीर्तन भजन करते रहो। साथ में वीडियो ला लाइक करो, कमेंट करो, शेयर करो अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। अउ तो ठीक है, फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। अउ सावन के मजा आप मन भी अच्छा से लो भाई। तो जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।